नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे 10 बजे 9:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज बडलै नगरोटा नैशनल हाईवे पर बुलट दे पटाके कन्नै बांदर दे सरपंच समेत सत्त बांदर मारे गे ते 25 बुरी तरह जख्मी होए न। खुफिया एजेंसी आईएसआई ने दस्सेआ जे एह्दे पिच्छै लादेन दा हत्थ होई सकदा ऐ। घटना दे दौरान मती सारी संख्या च बांदर सड़कें पर उतरी आए ते टैर फूकने समेत गड्डियें पर पथराव कीता। पथराव च च'ऊं गंजें दा सिर फटी गेआ ते अट्ठ बुरी तरह जख्मी होई गे न। कल जम्मू दे पलौड़ा शैह्‌रा च इक दरेआ दी अग्ग लग्गी ते जेह्दे कारण सारी मछलियां उड्डियै ज्हाजै च चढ़ी गेइयां ते में अग्ग सलन लगा ते मेरी अक्खीं धुआं लग्गी गेआ। अज्ज सतवारी थमां उधमपुर जंदे होई इक ज्हाजै दी टक्कर इक नौजवान बींडे कन्नै होई, जेह्दे कन्नै ज्हाजै दे टुकड़े-टुकड़े होई गे ते बींडे गी कोई खास नुकसान नेईं पुज्जेआ ऐ। ज्हाजै च बैठे दे सुआरें च 15.5 मारे गे ते 1.75 बुरी तरह जख्मी होई गे न। जेह्ड़े जख्मी होए, उ'नेंगी परमंडल फूकी दित्ता गेआ ते जेह्ड़े मरी गे न, उ'नेंगी फौरन गै आरएसपुरा दे पीएचसी अस्पताल च दाखल कराया गेआ ऐ। अज्ज बडलै सांबा च प्रेमे शाह दे सपुत्तर सोनू दी हट्टी पर चार बंदे चाही दी कप्पै च डुब्बियै मरी गे ते जि'नेंगी बचाने आस्तै जापान थमां गोताखोर मंगवाए गे, जिंदा हाले तोड़ी पता नेईं चलेआ ऐ। आशंका जताई जा करदी ऐ जे ओह् बी चाह् दी पत्ती च फसियै मरी गे होङन। इस घटना पर टीचर एसोसिएशन दे प्रधान मास्टर कुंजू सिंह होरें गैह्‌रा शोक प्रकट कीता ते थाना इंचार्ज अग्गें अपील कीती जे सोनू शाह दे खिलाफ सख्त कोला सख्त कार्रवाई कीती जा। सिंह होरें आखेआ जे इस घटना दा चाही दे शौकीनें पर मता असर पेआ ऐ। तुआईं जंदे रोज नरवाल मंडी दे दत्ता फ्रूट एंड वेजिटेबल शॉप पर टिंडे ते भिंडी दे बश्कार होई दी हाथापाई च टिंडे दा सिर फटी गेआ ते भिंडी गी काफी घरीटां आइयां न। टिंडे गी फौरन गै चंडीगढ़ पीजीआई रैफर कीता गेआ ते खून देने आस्तै बड़ी संख्या च दोआना, अनार, टमाटर बारो-बार सुंदरबनी चा चंडीगढ़ भेजी दित्ते गे न। मौके दा जायजा लैंदे होई नगरपालिका दे प्रधान घरेलू राम कोडू होरें दुकानदार दी 3 साल कैद बामुशक्कत दी स'जा सुनाई ऐ। स'जा सुनाने दा फैसला उस बेल्लै लैता गेआ जिस बेल्लै कद्दू दे प्रधान जनाब चप्पड़ गद्दू होरें "हमें बचाओ, स'जा सुनाओ" दा नारा लाया। जनाब चप्पड़ गद्दू होरें आखेआ जे उ'नेंगी बी जबरदस्ती टीका लाइयै मुट्टा कीता जंदा ऐ। अज्ज तलाब तिल्लो दे शैह्‌रा च अट्ठ नजायज शराब दियां भट्ठियां फड़ियां गेइयां। एह् छापा तलाब तिल्लो दे मन्ने परमन्ने नशेड़ी जनाब चपटा लाल शराबी होरें लाया। छापे दे दौरान पंज कुन्नियां, तिन्न घड़े ते दो बोरियां शराब बरामद कीती गेई। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। ते कनेही लग्गियां तुसें साढ़ी एह् डोगरी खबरां? इस न्यूज़ दी लिखे दा हा लक्की कुमार शर्मा होरें ते जिसी में बोलियै थुआढ़े तक पजाया। ते कनेही लग्गियां तुसें एह् डोगरी खबरां, जरूर सानूं कमेंट करियै सनाएओ। ते जेह्ड़े साढ़े यूट्यूब चैनल च नमें न ते सब्सक्राइब करेओ ते बेल आइकन जरूर प्रैस करेओ। जै डुग्गर, जै मां डोगरी। मम्मी, ए मम्मी, मम्मिये, मम्मी, ए मम्मी, मम्मिये।